ବାନ୍ଧିକି ବାହାଘର ହୁଏ ବେଦି ବନ୍ଧା ଯୁଗ ଗଲାଣି ଉଠି ପୁରୋହିତ ଆଉ ମନ୍ତ୍ର ପଢୁନାହିଁ ପୁରୋହିତ ଆଉ ମନ୍ତ୍ର ପଢୁନାହିଁ ରେଜିଷ୍ଟ୍ରି ମ୍ୟାରେଜ ଯୁଗ ହେଲାଟି ମୁନା ବାପା ସତ କଥାଟି ଚାହୁଁ ଚାହୁଁ ଯୁଗ ଗଲା ଉଲଟି ମୁନା ବୋଉ କରନା ପାଟି। जय श्री जगन्नाथ जय पिता माता समस्ते भले थांतु आनंद थांतु खुशी रही कथा होची किछि गीत माध्यम ढेकडगाड़ी माध्यम केवल ए संसार भार को भारसाम्य न हराई आमे संतुलन अवस्था रहिबा सेतिपई प्रचेष्टा आसंतु किछि लेखा किछि आपनकर हृदय को छुईला भलिया कथा निश्चिंत शुणिबे आशीर्वाद देबे भूल थिले अधम दास अकिंचन गेरुआ पुओ एवं मोर धर्मपुत्री मुस्कान को क्षमा करिबे। मुन्ना बोऊ करना पाटी